जैकबाबाद में अवां खे ख़बर ॾींदा हलूं ब्यूरो चीफ वसीम इकबाल की रिपोर्ट मुताबिक ज़िला जैकबाबाद में इंग्लिश लतीफ़ो अकेडमी जैकबाबाद तरफां कल्चर ॾींहुं तमाम वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। सिविल जज मुनीर अमन सुमरो प्रोग्राम जो मेहमान ख़ास तौर सकाफ़ती ॼाण वारे प्रोग्राम में शिरकत कई। लतीफ़ो अकेडमी के ॿारनि दिलचस्पीअ सां हिस्सो वरितो। सिंध की सकाफ़त बाबत मालूमात टेबलोस पेश किया विया ऐं तक़रीरूं कयूं वयूं। लतीफ़ो अकेडमी के डायरेक्टर असगर अली सुमरो ॿुधायो त सिंध हिकु वॾी तहज़ीब रखंदड़ क़ौम आहे। सकाफ़ती ॼाण मल्हाइण ऐं सकाफ़त की मालिकी सिर्फ़ इल्म सां ही मुमकिन थी सके थी। जदीद दुनिया सां गॾु हलण लाइ असांखे मयारी तइलीम फराहम करण लाइ पिणु अॻिते कदम वधाइण की ज़रूरत आहे। असांखे सुलझियल दुनिया में इहो साबित करणो पवंदो त असां क़दीम सकाफ़त सां गॾु जदीद इल्म के दौर में पिणु अॻिते आहियूं। मूं ते अजरक हुजे साण ईअं धारे खे पए ॼाण त सिंधी आहे सिंध जो उनखे उनजी यादि ताज़ी करण ऐं एन्युअली उनखे सेलिब्रेट करण जो मक़सदु इहो ई आहे त सिंधी क़ौम जाॻियल क़ौम आहे, हू जदत पसंद क़ौम आहे, ख़ुशहाल क़ौम आहे, तरक़ी करणु ॼाणे थी। पंहिंजी रिवायतुनि खे, पंहिंजी तहज़ीब खे, पंहिंजी तमदुन खे ऐं पंहिंजी सकाफ़त खे जीअरण जा हुन वटि बिल्कुलु स्लो ज़िंदगीअ जो जारी आहे। इंशाअल्लाह असां पंहिंजी तहज़ीब खे जारी रखंदासीं। थैंक यू, मेहरबानी। प्रोग्राम में इसमें हमें बहुत अच्छा लगा क्योंकि इसमें हमें कॉन्फिडेंस हमारा बढ़ रहा है। ऐसे प्रोग्राम्स मेरा कहना यही कि ऐसे प्रोग्राम्स रखने चाहिए। वी आर थैंक टू अवर डायरेक्टर कि उन्होंने एक ऐसा प्रोग्राम रखा जिसमें हमने अपना सिंधी कल्चर शो किया और ऐसे बहुत से ऐसे प्रोग्राम्स हमारे रखे गए हैं। अकेडमी में कल्चर डे सेलिब्रेट करे छो जे करे इनमें ॿारनि जो कॉन्फिडेंस वधो ऐं उहे अॻिते बि कॉन्फिडेंस उनमें हूंदो त उहे वॾे वॾे प्रोग्रामनि में स्पीच करे सघंदा। कयां मां जिते बि हुजां सिंध तुंहिंजो हुजां। जीअं त मां तमामु थोराइतो आहियां डायरेक्टर ऑफ लतीफ़ इंग्लिश अकेडमी जिन पुरसुकून कल्चर डे मल्हायो आहे ऐं असांखे हिकु अहिड़ो त मौक़ो फराहम कयो आहे जो असीं पंहिंजी सिंध जी सकाफ़त खे उजागर कयूं। के जोश ऐं जज़्बे सां मनाऊं था। असां सरजगर साहिब जो शुक्रगुज़ार आहियूं जेको आहे फंक्शन रखियो आहे। असांखे ॾाढी ख़ुशी थिए थी। असां संगत इन डे ते हिक ॿिए सां मिलूं था, अजरक टोपी पाऊं था। शुक्रिया।